अभी तक ले जा बैठल बानी कहले रहले कि फोन आ जी सांझ तक सांझ हो गई साला अभी फोन ना आई जान फोन ना की कर अरे आ गया हेलो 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 साला टावर नहीं खे रहते घड़ी ये घड़ी नीचे में चला ये घड़ी ओरे साला ये मोड़े पर चढ़ी का सावन की मारो चोरी दो पहले हेलो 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 अरे हमार दिल के टुकड़ा बोला हो का हो गइल बा आज ये जान नीचावा न नीचावा टावर ना धरत रहल न तो का करनी कि एगो जरिए छान रहल ह वही छनिया पर चढ़ गइल बानी टावर धरावे खातिर छान पे चढ़ के तू टावर धरा होतला अब का करबू प्यार में पागल हो गइल बानी का बात कर देला तनी हमरो के दिखावा कैसे टावर धरा होतला चढ़ के छान पर आ बानी औ दुनु गौवा के बीच में परतिया बा न हां वही परतिया पर एगो मड़ई बिया टूटा फूटा हां वही मड़ईया पर चढ़ल बानी अच्छा वही पर आव और मैंने वही जा अच्छा हमहू आई तो तू ही ना कहलू कि हमारो के तनी देखाव अरे हमर बुद्धू लवर जी हम कहे के मतलब रहला तनी वीडियो कॉलिंग करके दिखावा कैसे टावर धरा होतला अब वीडियो कॉलिंग में मैंने बतेबू ना अच्छा ठीक बा ना बात कर जब मुलाकात हुई ना तब मान लिया कि वीडियो कॉलिंग रहल ना अच्छा एक करे जा बोला ना कैसन बालू हो अरे हम ठीक बनी अपने बताओ तू कैसन बाला मने अब हम ठीक है ना रहम सुनो ना तोहरा बिना मने नहीं खिलागत हमारो तहरा बिना मने नहीं खे लागत मन करता तहरा से मिले के हमरो तो मने करता लेकिन का करी घर से बाहर ही निकलिए नहीं की पावत काहे हो तहार घरवो वाला छेकते हो न सका अरे वो हमार छोटा भैया जोन बा ना हां ओकर तनी हमरा पर शौक हो गइल बा एगो यही से डर लागता घर से बाहर निकले में एगो बात कही हां बोला वो भैयावा के ना हां तू पानी में बेहोशी के दवा मिला के तू बहरी निकल जा घर में का तब का करबो हमनी के पैर में उ कांटा बा अच्छा ठीक बा तो हम बात के समझत लेकिन बेहोशी के दवा मिला दी हां कोनो जहर थोड़ी नहीं के मिलावे के कुछ होई ना ना ओकरा से ना कुछ ना होई जल्दी आ जा तहारा बिना मन नहीं खे लागत अच्छा ठीक बा हम आओ तनी हमरो तो मनवा नहीं खिलागत ठीक बा हम फोन रखतनी अब जल्दी एकदम ओकर अपन भाई के ना पानी में बेहोशी के दवा मिलाव अपन रास्ता पकड़ लो अब देखो अब फोन रख कहीं से कि अब ज़्यादा देर मड़ई पर नहीं टिक सकत ठीक बा रखा तरी ठीक बा ठीक बा रख चलो साला ए बेर ओरे सर भाई जो घुसिए ना बा कुछ जाए दो का टेंशन ये होरी मते अरे साला मोय तो लेटा आ गई झाड़ ले दो ये चलो जान तो मोड़ ये तो ये बैठी का अरे ये गोई भाई जे बैठे दो अब जान के भेंट न करके होई उनकर भैयावा कांटा बनल बा देखब उ आवेली कि ना अइहा ठीके रहल ह उरु जाना गुइलू का हो हाँ आ गई तार छोटका भैया देखल ना हो ना न हो अरे ना तू कल है ना बेहोशी के दवा पियावे के हम पिएबे ना करनी तो सुतर रहल अपन यहीं से ऐसे हम आ गनी अब बिना आधा एक घंटा से हेरे ना जागी तो कनी हमर एकरा से बढ़िया मौका ना मिली हम जल्दी से तोर से भेंट करब एकरा बाद चल जब घरे ओके पतो ना चली
ए जान बोला ना। अगर तू कहबू तो हम एजे मर जाए अगर कहबू ना तो अगर हम तारा खातिर एकदम तारा खातिर कुछ कर देम। अरे हम सोना तुम मरे के नाम मत ला तो हम बहुत प्यार करी ना। का करबू तार छोटका भैया साला काटा रहल ह। तोहसे कितना प्यार करीले तोहके ना अंदाज बा तोहर सिवाना के तोहसे कितना प्यार करीले तोहके ना अंदाज बा तोहर सिवाना हमरा दिल पे केहू के भी राज बा तू कहबा त जियब ए राजा तू कहबा त हम मर अरे ऐसे मत जाई। बोला हो। अब तोहरा से इतना प्यारे बना मन ना करेला तोहरा बिना एक पल भी कहीं रही हम। ये करे जा तार साला छोटका बा भैया बा न पहले टेंशन रहल हो अब साला सुत गइल बा पहिला न पहिला बार मुलाकात होता। देखो ना तहार दिलवा पर हमरे खाली नाम देखो ना तोहरे नाम से खाली हमारा दिल धड़कता है एकदम। हाँ हो जाए ए जान देखो ना पहला बार मुलाकात होता न तहार खातिर एगो टॉफी लिया जान। चॉकलेट अरे हाँ। का हो गइल प्यार के निशानी है, खा लो। ठीक है खा ले हम ही खाली खाए। खा न लो कि का हो जाई। ठीक है खा ले। आज सुना ना ऐसे कब तक ले छिप छिप के मिले के हमनी के। अरे तो हमनी के कब तक ले छिप छिप के मिलल एगो काम करे ना तू अपन बाबू माई के हमारा घरे लिया के आव शादी के हमारा हाथ मांगे शादी करे खातिर। तू बालू हाथ का हम बानी हिक्की के तो प्यार करे समय ना सोचला हमरा के। बाबू माई के छोड़ो हम एक बात कही का हो बोला हमनी के पहले न छुप छुप के मिले से बढ़िया बा कि हमनी के बिना माई बाबू के बतैले शादी कर ले जाओ। अब भाग जाई घर हाँ। द्वार छोड़ के। हाँ चल अब ऐसे ही होई। अरे मर्द मोबाइलिया चोरा ले हनो सो। अरे ना तू बगलते में धैला हम देखनी है ना में हाँ यही में धैला। चल ठीक बा अब ए जाई ना। तू भोरही में तैयार रही हो हम तारा के लेवे खातिर जरूर आई। ठीक बा हम जाता नहीं भोरा में तो भैया हम जागल ही ना रही उहे समय बढ़िया रही हमारे खातिर। आ यही जगह पर मिलल जी या चल देवल एकरा बाद हमनी के फरार। हाँ भाग जाए के। ठीक बा चल। ठीक है जाता नहीं आप लोग ख्याल रखिए। तारा चक्कर में तो हमार मोबाइलियो हो रहा पहले मोबाइलिया खोज ली का। अरे मर दे मोबाइलिया मोबाइल जाओ भाड़ में पहले चलो घरे